नमस्ते, हमार नाम है यशदीप और वह सब भोजपुरिया का थकार चैनल देखत तनी जा। 8 मार्च के पूरा विश्व अंतर्राष्ट्रीय महिला दिवस मनावेला। एकरा के मनैला के मुख्य उद्देश्य बा औरतन के समानता के अधिकार देहल, बराबरी के दर्जा देहल। लेकिन अपनी यहाँ अब्बे तक कई जगह औरतन के बराबरी के हक नहीं मिलल, दर्जा नहीं मिलल, समानता के। अब्बे तक कुछ लोग के लागेला कि औरतन के काम चौका चूल्हा कइल बा, औरतन के जगह घर के अंदर बाटे। कई जगह तो ऐसा भी बा कि औरत अपन पूरा जीवन एगो घर में बिता देली सन। वो औरत के शरीर ओकरी मरला के बादे ओकरी घर के चौखट के पार करेला। शुरू से ही चलत आवत पुरुष प्रधान समाज कुछ औरतन के दिमाग पर ऐसा दुष्प्रभाव डलले बा कि वो औरतन के लागेला कि ओकुल के कदम घर के चौखट के अंदरे रहे के चाहिए, घर के बाहर नहीं निकले के चाहिए। लेकिन ये धारणा से वो औरतन के आज़ाद होके के पड़ी। पहले खुद के बनावल कैद से खुद के आज़ाद करे के पड़ी। राउर कदम खाली रसोई घर तक नहीं खे सिमटल, राउर काम खाली लइका खेलावल नहीं खे। अपन आँख खोली और देखी, पूरा दुनिया में औरत मर्द के साथ कंधा से कंधा मिला के चलो तारी सन। अगर वह लड़की के लक्ष्मी के रूप माने नहीं तो ओके चौखट के भीतर कैद मत करी, ओके उड़े दी, ओके बिहार के भावना कांत बने दी, ओके पूजा बिश्नोई बने दी, ओके हिमा दास बने दी, ओके कल्पना चावला बने दी। हम ये बात एकदम सही कहतनी। अगर वह सभी करम न तो वह सबके पता चली कि लक्ष्मी के जगह चौखट के भीतर ना, चौखट के बाहर होला। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के बुनियादी यही आधार पर पड़ल। 1908 में अमेरिका के न्यूयॉर्क शहर के मेहरारू एक न्यू डालल लोग ओइजा के 15,000 महिला काम कैला के अवधि कम करे, सही पगार और वोट देवे के मांग के साथ विरोध प्रदर्शन शुरू कैलस लोग। एकरी 1 साल बाद अमेरिकी सोशलिस्ट पार्टी पहली बार राष्ट्रीय महिला दिवस मनैलस। 1910 में एके व्यापक रूप देला के अंतर्राष्ट्रीय रूप से मनैला के सुझाव क्लारा जेटकिन नाम के एगो महिला देहली। उ ई विचार कोपेनहेगन में आयोजित इंटरनेशनल कॉन्फ्रेंस ऑफ वर्किंग वीमेन में देहली, जेमे 17 देश के 100 महिला प्रतिनिधि हिस्सा ले रहे लोग। 1917 तक अंतर्राष्ट्रीय महिला दिवस मनैला के कोनो खास दिन तय ना रहे, पर 1917 में रूस के महिला रोटी और शांति के मांग के साथ 4 दिन के विरोध प्रदर्शन के लिए रहे लोग। विरोध प्रदर्शन के वजह से उस समय के सम्राट निकोलस के सत्ता छोड़े के पड़ल। ओकरी बाद अंतरिम सरकार महिलन के वोट देवे के अधिकार देहलस। रूस में प्रयोग होखे वाला जूलियन कैलेंडर के हिसाब से रूसी महिला रविवार 23 फरवरी के विरोध प्रदर्शन शुरू कैले रहे लोग। उस समय पूरा दुनिया में ग्रेगोरियन कैलेंडर चले, तो ग्रेगोरियन कैलेंडर के हिसाब से विरोध प्रदर्शन 8 मार्च के भइल रहे। यही से 8 मार्च के अंतर्राष्ट्रीय महिला दिवस मनावल जाला। अगर वह सबके वीडियो अच्छा लागल तो वीडियो के लाइक करें, कमेंट करके जरूर बताएं कि औरतन के समानता के अधिकार के बारे में राउर का विचार बा, औरतन के समाज में भागीदारी के बारे में राउर का विचार बाटे। और हाँ, हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर करी। एगो सब्सक्राइबर बढ़ेला तो हमरा लागेला कि हम भोजपुरी खातिर, समाज खातिर कुछ अच्छा करतनी। नमस्ते।